हरिः ओम वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसितिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रवश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे स्वश्च मे जग्जेन कल्पन्ताम् प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तञ्च म आधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च मे जग्जेन कल्पन्ताम् ओजश्च मे सहश्च म आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे ब्रह्म च मे अङ्गानि च मे स्थीनि च मे परुगुंखि च मे शरीराणि च म आयुश्च मे जरा च मे जगेन कल्पन्ताम् ज्येष्ठ्यञ्च म आधिपत्यञ्च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे मभश्च मे जेमा च मे महिमा च मे बरिमा च मे ब्रथिमा च मे बरिखिमा च मे द्राघिमा च मे वृद्धञ्च मे वृद्धिश्च मे जगेन कल्पन्ताम् सत्यञ्च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनञ्च मे विश्वञ्च मे महश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातञ्च मे जनिक्यमाणञ्च मे सूक्तञ्च मे सुकृतञ्च मे जगेन कल्पन्ताम् ऋत्तञ्च मे मृत्तञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शयनञ्च मे सुखाश्च मे सुदिनञ्च मे जगेन कल्पन्ताम् जन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरञ्च मे लयश्च मे जगेन कल्पन्ताम् शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सोमनसश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वसीयश्च मे जशश्च मे जगेन कल्पन्ताम् ऊर्क्च मे सुनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मधु च मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रञ्च म औद्भिद्यञ्च मे जगेन कल्पन्ताम् रैश्च मे रायश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुश्च मे प्रभुश्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे कुयवञ्च मे छित्तञ्च मे नञ्च मे छुच्च मे जगेन कल्पन्ताम् वित्तञ्च मे वीर्यञ्च मे भूतञ्च मे भविख्यच मे सुगञ्च मे सुपथियञ्च म ऋद्धञ्च म ऋद्धिश्च मे क्रीडिप्तञ्च मे क्रीडिप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे जगेन कल्पन्ताम् व्रीहयश्च मे जवाश्च मे माखाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे प्रियङ्गवश्च मे णवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे गोधूमाश्च मे मसूराश्च मे जगेन कल्पन्ताम् अश्माश्च मे मृत्तिका च मे गिरियश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे सीसञ्च मे त्रपुच मे जगेन कल्पन्ताम् अग्निश्च म आपश्च मे विरुधश्च म औषधयश्च मे कृष्टपच्याश्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च मे वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतिश्च मे जगेन कल्पन्ताम् वसुच मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे अर्थश्च म एमश्च म इत्याच मे गतिश्च मे जगेन कल्पन्ताम् अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूखा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च म इन्द्रश्च मे जगेन कल्पन्ताम् मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्रश्च मे त्वष्टा च म इन्द्रश्च मे मरुतश्च म इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे जगेन कल्पन्ताम् पृथ्वी च म इन्द्रश्च मे अन्तरिक्षञ्च म इन्द्रश्च मे द्यौश्च म इन्द्रश्च मे समाश्च म इन्द्रश्च मे नक्षत्राणि च म इन्द्रश्च मे दिशश्च म इन्द्रश्च मे जगेन कल्पन्ताम् अगुंशुश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे धिपतिश्च म उपागुंशुश्च मे अन्तर्जामश्च म ऐन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्थी च मे जगेन कल्पन्ताम् आग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म ऐन्द्राग्नश्च मे महावैश्वदेवश्च मे मरुतुतीयाश्च मे निष्कैवल्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पात्निवतश्च मे हारियोजनश्च मे जगेन कल्पन्ताम् सृचश्च मे चमसाश्च मे वायव्यानि च मे द्रोणकलशश्च मे ग्रावाणश्च मे धिखवणे च मे पूतभृच म आधवनीयश्च मे वेदिश्च मे बर्हिश्च मे ववृथश्च मे स्वगाकारश्च मे जगेन कल्पन्ताम् अग्निश्च मे घर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे श्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे द्यौश्च मे अङ्गुलयः शक्वरयो दिशश्च मे जगेन कल्पन्ताम् वृत्तञ्च म ऋद्धवश्च मे तपश्च मे संवत्सरश्च मे होरात्रे उर्वष्ठिवे बृहद्रथन्तरे च मे जगेन कल्पन्ताम् एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च म एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च म एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे नवविंशतिश्च म एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे जगेन कल्पन्ताम्
चतस्रश्च मे ष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विगुंसतिश्च मे चतुर्विगुंसतिश्च मे ष्टाविगुंसतिश्च मे द्वात्रिगुंसच्च मे खट्त्रिगुंसच्च मे चत्वारिगुंसच्च मे चतुश्चत्वारिगुंसच्च मे ष्टाचत्वारिगुंसच्च मे जज्ञेन कल्पन्ताम् त्रयविश्च मे द्वितीयवाट्च मे द्वितीयौही च मे पंचावी च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे तुर्जवाट्च मे तुर्जौही च मे जज्ञेन कल्पन्ताम् पष्ठवाट्च मे पष्ठौही च म उक्षा च मे वशा च म रेखभश्च मे बेह च मे नड्वांश्च मे धेनुश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् वाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा पिजाय स्वाहा कृतवे स्वाहा बसवे स्वाहा हरपतये स्वाहा नेमुग्धाय स्वाहा मुग्धाय वैनगुंशिनाय स्वाहा विनगुंशिन आन्त्यायनाय स्वाहा अन्त्याय भौवनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहा धीपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा यन्ते राणमित्राय जन्तासि जमन ऊर्जे त्वा वृष्ट्ये त्वा प्रजानां त्वाधिपत्याय आयुर्जज्ञेन कल्पतां प्राणो जज्ञेन कल्पतां चक्षुर्जज्ञेन कल्पता गुंश्रोत्रं जज्ञेन कल्पतां वाग्जज्ञेन कल्पतां मनो जज्ञेन कल्पतां आत्मा जज्ञेन कल्पतां ब्रह्मा जज्ञेन कल्पतां ज्योतिर्जज्ञेन कल्पता गुंस्वर्जज्ञेन कल्पतां पृष्ठं जज्ञेन कल्पतां जज्ञो जज्ञेन कल्पताम् स्तोमश्च जजुश्च ऋक्षसामश्च बृहच्च रथन्तरञ्च स्वर्देवा अगन्मामृता अभुं प्रजापतेः प्रजा अभुं वीट् स्वाहा। हरिः ओम्।